जय जोहार संगवारी हो, मैं हूँ अन्ना, 24 घंटे रहिथों चौकन्ना, बोरी बासी खाहूँ। अब चल यार, दुनिया भर के बात ला छोड़ दे। जी। बिहाव करे बर टाइम कब निकाल? बिहाव करे बर घर वाला मन अब्बड़ नाराज होथे भैया, एकदम मस्त बने बात ला कहे हो। अभी घर परिवार के जिम्मेदारी में थोड़ा ज्यादा, अभी 1-2 साल में ज्यादा बन गए रहे हूँ। मोला लगथे कि अब थोड़ा सा, हालांकि लेट हो गए हूँ, लेकिन थोड़ा समय निकाल के बर बिहाव बर करे लगही। अभी बिहाव जाते तो आप मन के नाती पोता आ जाते। हैं? चलो भैया, कोई ये होथे बायोडाटा बता देन भैया, नमित साहू बर बने असन लड़की देखहू के। नहीं, नहीं, मैं उहू ल बोलत हूँ। और ग्राम चिकित्सालय बर मैं दू से तीन बार ऑडिशन दे रहे हूँ। वीरा फिल्म्स में ऑडिशन हो रहिस हे, बकायदा मुंबई के टीम आ रहिस हे। तो एकर पहली भी दू तीन ठन फिल्म में छोटे छोटे करे रहे हूँ, तेकर मोला लाभ मिलिस हे कि ऑडिशन कैसे देना है, अपन आप ला रिप्रेजेंट कैसे करना है, ऑडिशन के सीरीज कैसे अपन आप ला तैयार करना है। मोला लगथे कि एक अच्छा तैयारी के वजह से मोला ग्राम चिकित्सालय में भिखारी कार्यकर्ता के रूप में सेलेक्ट करे गिस हे। तो रोल करे में मजा आइस? बिल्कुल। और एक एकदम फिल्म में ऐसे रहिस हे कि जो भिखारी भैया है, तेकर। संगवारी हो, जय जोहार, राम राम, नमस्कार। मैं हूँ आरजे नमित, और आप मन देखत हो जय जोहार। चलो शुरू करथन। अरे रुक, रुक, रुक यार, भैया, मोर काम ला तैं करबे तो फिर मैं का करूं भैया? मैं का हे भैया, बोलत बोलत एंकरिंग वाला फीलिंग आ जाथे ना। रेडियो में आप मन ला सुन सुन के बड़े होए हन, त मोला लगथे कि कंपेयरिंग वाले फीलिंग आ जाथे। चंपेश्वर भैया, जय जोहार। जय जोहार नमित भाई। तो नमित ह त पहिली ल अपन परिचय दे डरिस, तभो ले मैं कहत हों संगवारी हो, जय जोहार। अउ मैं चंपेश्वर गोस्वामी। अउ आज मैं अपन छोटे भाई सन गोठ बात करे बर स्टूडियो में बैठे हों। पाँव परत हों भैया। 6-7 साल ले बलावत हों। अउ एला मिले हे आज बेरा। अउ उहू में एला मैं समोसा खवाए के अउ चाय पियाए के बहाना बलाए। मस्त मजा आ गिस। तब जाके ये नमित अभी हमर कर मिलिस। तो नमित, तैं तो आजकल भैया सेलिब्रिटी एंकर हो गे हस, पूरा छत्तीसगढ़ घूमत हस, पूरा भारत देश घूमत हस, तो एंकरिंग में कतका मजा करत हस अभी तेला भैया, सबले पहली तो मैं जम्मो देखइया दर्शक मन ला प्रणाम करत हूँ। छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर के पूरा भारतवर्ष के जतना दर्शक हे ते मन ला जय जोहार के पूरा टीम ला, आप ला, हमर टेक्निकल टीम ला घलो मैं अंतस ले धन्यवाद कहत हूँ। आप मन के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर जतना दर्शक हे ते मन देख पाही। अउ ओतना जे आप मन बोलत हो भैया, मैं छोटे से कलाकार हूँ, धीरे धीरे आप मन शुरू से, मैं तो एक चीज, अच्छा चीज शेयर करना चाहूँ। रेडियो के जब बात आथे, आकाशवाणी के बात आथे, आप मन के कंपेयरिंग ला देख देख के स्टूडियो के बाहर खड़े हो के हमन सीखे हन, समझे हन। आज मोर सौभाग्य है कि आपके संग बैठे के अतना सुग्घर अवसर मिलत हे, मौका मिलत हे। और रहे बात सेलिब्रिटी वाला बात, तो मैं अपन काम ला अच्छे से करत हूँ भैया। सेलिब्रिटी तो दर्शक मन, जम्मो झन मन बनावत हे। खैर, ओला त मैं जानहूँ कि मोर भाई सेलिब्रिटी हरे। अउ ये नमित ला जब मैं देखथौं कि सब जगह छाए हवे, अउ बड़े-बड़े स्टार मन सन एक सुपर स्टार बरोबर हम नमित के घलो जब पोस्टर देखथन ना, जी, जी। तो एकदम गदगद हो जथन। जी। भाई, लेकिन एंकरिंग के साथ-साथ जैसे आकाशवाणी हमर पृष्ठभूमि रहे जी, जी। तो आकाशवाणी में जब आएस तो आकाशवाणी में जोन आप एंकरिंग सीखे हो, वो एंकरिंग ला कतका उपयोग करथो आप बाहर में? सबसे जरूरी बात मैं बताना चाहूँ भैया, आकाशवाणी पब्लिक सर्विस ब्रॉडकास्टर है, तो हमन ला का करना है, का नहीं करना है, सबले जरूरी बात बताया जाथे। और सबसे अच्छा बात ये है कि युवाणी में आखिरी हमन ऐसे बैच हन कि मोर खुशकिस्मती जे मन वाणी सर्टिफिकेट कोर्स जो दिल्ली के माध्यम से हमर आकाशवाणी रायपुर में आयोजित करे गिस, मैं वाणी सर्टिफिकेट कोर्स करे हूँ। हमर सीनियर मन, आप मन हो गए हो, हमर जोन कार्यक्रम अधिशासी जतका रिहिस हे गुरु मन, ते मन ला मैं नमन करना चाहूँ, जेन मन छोटे-छोटे बारीकी ला सिखाइस कि का बोलना है, कतका बोलना है, कैसे बोलना है, कहाँ रुकना है, अउ ऐसे बोलना है कि काकरो दिल में ना तो ठेस पहुँचे, ना काकरो बेइज्जती करना है ना, मतलब सरल सहज रहि के हम अनुशासन, अनुशीलन में रहि के काम करना है। नमित के बड़ इच्छा हवे जी। कि एंकरिंग के तो हीरो हवे, फिर पिक्चर विक्चर में घलो हीरो बने के बहुत तैयारी चलत हे। मैं भैया, बहुत अच्छा बात आप मन बोले। कॉलेज में जब पढ़त रहेंव, स्कूल में घलो रहेंव, त थोड़ा-थोड़ा छोटे-छोटे ड्रामा करत रहेंव। अउ मतलब ड्रामा में मुख्य पात्र मोला मिलत हे, जैसे नान स्कूल में रहेंव त देवार डेरा करे रहेंव, फिर कॉलेज वाला टाइम में तो कॉलेज के एनुअल फंक्शन हो गए या दूसरा जोन भी कंपटीशन वाला रहा है, युवा उत्सव रहा है, तो मोला निबंध प्रतियोगिता हो, वाचन प्रतियोगिता हो, तो मैं भाग लूँ, पहला नंबर मिले। तो एक कहीं ना कहीं परंपरा आ गई से कि इसन एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़ में भाग लेना है। तो एक्टिंग के जैसे आप मन बात करत हो, तो कॉलेज करत करत जैसे कि गांव के रामलीला मंडली में नानचुन रहेंव त परी घलो बनों, नानचुन रहेंव त गणेश भगवान बना दे, नहीं तो कृष्ण भगवान बना दे, एकदम मस्त मजा आए। तो मोर धीरे धीरे वो रहिसे, घर परिवार में गुरुजन मन मोर, जतना गांव के क्षेत्र के रहय ते मन सपोर्ट करे, सहयोग करे, तो कहीं ना कहीं वो नाचा गम्मत अउ हमर गांव के रामलीला होगे, राम सत्ता होगे, रामधुनी होगे, सब में परफॉर्म करे के मौका मिले। बिल्कुल, ग्रामीण पृष्ठभूमि ले जुड़े हस अउ उही संस्कार जी। ला आप लेके चलत हवो। मिमिक्री भारी मजा आथे नमित के। जी, जी, जी भैया। गोठियात, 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 गोठियात। इतने प्यारे प्यारे लोग यहाँ पे देख रहे हैं। नमस्कार, जय जोहार, मैं हूँ मुंशी जी। ओए, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख। धीरू भैया, आज कौन सी तारीख है? धीरू भैया बोल दिया, चंपू भैया। खैर, धीरू भैया घलो हमर भाईच हरे। बिल्कुल, है ना? बिल्कुल। चंपू भैया घलो तोर भाईच हरे। मैं तो लेकिन भैया प्रैक्टिस नहीं करों, वो शुरू शुरू में मिमिक्री से ही शुरुआत करे रहेंव, तेकर सेती हो सकथे कि बहुत अच्छा नहीं लगही, लेकिन धीरे धीरे मंच के काम होइसे तो मंच में बढ़त गेंव तो चलत गइस। अब यही सब चीज ला कोनो हमन हमर छत्तीसगढ़ी भाखा में कोनो हीरो के आवाज में कहन त। हाँ, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ अन्ना, 24 घंटे रहिथों चौकन्ना, बोरे बासी खाहूँ। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जी। सुनील शेट्टी आ रहिस। अउ कौन कौन आथे अब, मतलब कभू कभू? मैं, हाँ, नाम है देवानंद, हाय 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 हाय। तो थोड़ा थोड़ा चार पांच, मोला लगथे कि 8-10 कलाकार मन के मिमिक्री मैं करत रहेंव भैया। त इसने गोठियात गोठियात ओकर मन के जो भी है, हाँ। है ना? अभी जेन हाबे तेकर मन के कलाकारी घुस जाथे अउ जे नहीं है तेकर आत्मा खुसर जाथे। हाँ, हाँ, थोड़ा थोड़ा रहता है। और एक अच्छा चीज मैं बताना चाहूँ भैया कि जब स्कूल में रहेंव तो उस समय गदर पिक्चर रिलीज हो रहिसे, तो मैं निकला गड्डी लेके, वो गाना में मैं, मोर रहना, मोर जन्म पहले दुर्ग जिला में रहिसे, दुर्ग जिला पहली रहिसे, गाँव के नाम अकलवारा है, पोस्ट ऑफिस खुन्नी, ब्लॉक गुरूर, और अब जिला बालोद हो गए है। त ए पिक्चर के गाना में, गदर पिक्चर के गाना में अलग-अलग गांव में जाके मैं डांस कंपटीशन में जाऊं, पहला स्थान मिले मोला, शील्ड मिले, सम्मान राशि, पुरस्कार राशि मिले, तो वो प्रोत्साहन मिलत गइसे। तो मोला लगथे कि मोर कलाकार बने में सन्नी देओल साहब के बहुत बड़े मार्गदर्शन कहव या मोर एक अच्छा भावना जुड़े रहिसे, जेकर वजह से मैं कलाकार बन पाएंव। क्या बात है, अतका संस्मरण है और इतना जोरदार बात है। जी। तो मिमिक्री करत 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 जब मैं हीरो बने के बात करत रहेंव, जी। तो एल्बम वेल्बम में घलो करे हस का? एकाध ठन गाना वाना करे हस? अच्छा बात बोले भैया, मैं हा 2008 के टाइम में जब कॉलेज में रहेंव, उस समय गुरु घासीदास बाबा के एक ठन एल्बम में मैं सेकंड लीड करे रहेंव डांस में। और बुधारू फंस गे रायपुर 2008 में पहली कॉमेडी वाला फिल्म बने छत्तीसगढ़ी में, तेमे भी सेकंड लीड रूप में करे रहेंव। उस समय शौकिया टाइप से करे रहेंव, तो कहीं ना कहीं मैं बहुत पहली से 2008-9 के बात है, एक ठो म्यूजिक एल्बम, एक ठो कॉमेडी फिल्म कर डारे रहेंव। ओकर बाद में तो नमित ह बम्बैया पिक्चर में घलो काम करे के चालू हो गए हे, जैसे कि अभी ग्राम चिकित्सालय करके जी, जी, जी भैया। आवत हे। वो ग्राम चिकित्सालय में पिक्चर भी रिलीज हो गया है। रिलीज हो गए, अभी बहुत सुग्घर ट्रेंड करत हे। IMDb में भी बोलबो या सोशल मीडिया में बोलबो, OTT platform Amazon prime में हाबे अउ नंबर 1 ट्रेंड करत हे पूरा इंडिया में, विश्व में सब देखत हे। अउ ग्राम चिकित्सालय बर मैं दू से तीन बार ऑडिशन दे रहेंव, वीरा फिल्म्स में ऑडिशन हो रहिसे, बकायदा मुंबई के टीम आ रहिसे। तो एकर पहली भी दू तीन ठन फिल्म में छोटे छोटे करे रहेंव, तेकर मोला लाभ मिलिसे कि ऑडिशन कैसे देना है, अपन आप ला रिप्रेजेंट कैसे करना है, ऑडिशन के सीरीज कैसे अपन आप ला तैयार करना है। मोला लगथे कि एक अच्छा तैयारी के वजह से मोला ग्राम चिकित्सालय में भिखारी कार्यकर्ता के रूप में सेलेक्ट करे गिसे। तो रोल करे में मजा आइस? बिल्कुल। और एक एकदम फिल्म में ऐसे रहिसे कि जो भिखारी भैया है, तेकर कार्यकर्ता के रूप में, परछाई के रूप में हमेशा रहे ल बने, "भिखारी भैया जिंदाबाद, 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 भिखारी भैया जिंदाबाद।" ऐसे मतलब वो ऊर्जा जो कार्यकर्ता वाला रहिसे, तो पूरा लगा देन तो मजा आ गे रहिसे। भाई वाह, ओकर बाद में तो अभी वेब सीरीज में बहुत कन वेब सीरीज में एकर पहली the great Indian murder जेन डिज्नी प्लस हॉटस्टार में रिलीज हो रहिसे, तेमे मोर एंकर के ही रोल रहिसे, आशुतोष राणा जी के अउ ओकर जो बाकी जो कलाकार रहिसे, तेकर मन बर सबसे अच्छा रहिसे कि छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस वाला एंकरिंग रहिसे, जेला मैं रियल में करथों, तेला रील में करे रहेंव। तो अभी तक जोन एंकरिंग के बात करन, अभी तो अब मूवी आपके टारगेट है। जी, अभी मैं सोचत हूँ कि जैसे टाइम मिले, मतलब मैं हा इवेंट भी करथों, चाहे वो सरकारी इवेंट हो, गवर्नमेंट इवेंट के संग मा प्राइवेट फैमिली इवेंट हो जाए, बर्थडे पार्टी हो गए, छट्ठी बरही हो गए, संगीत हो गए, शादी हो गए, सगाई हो गए, कोई भी कार्यक्रम। ओकर अलावा कॉर्पोरेट इवेंट में जैसे कोई स्टोर लॉन्च होथे या कोई प्रोडक्ट लॉन्च होथे, हीरो हीरोइन सेलिब्रिटी जतना रायपुर छत्तीसगढ़ में आथे, तो कहीं ना कहीं मोला अलग अलग इवेंट एजेंसी के माध्यम से इनवाइट करे जाथे, कोलैब करे जाथे कि होस्टिंग करना है, एंटरटेन करना है। कैरेक्टर रोल घलो करथों, तो डॉक्टर गुलाटी के कैरेक्टर रोल घलो करे हों। तो ऐसे मतलब चलत रहिस हे। अब थोड़ा थोड़ा छोटा छोटा करके, मोला लगथे कि बूंद बूंद से घड़ा भरथे कथे, तो उसने मैं चलत हों। जब भी खाली टाइम रहथे, ऑडिशन दे देथों और फिल्म के इहाँ जैसे शूट होथे तो मैं चल देथों एक्टिंग करे बर। तो ये ग्राम चिकित्सालय के अलावा अउ आपके कतका प्रोजेक्ट लाइन में हवे? अभी एक अउ वेब सीरीज है मिसेस फलानी, स्वरा भास्कर जी के साथ एक सीन है मोर, एक रोल है, तो वो भी अभी जैसे रिलीज होही तो होबे। एकर पहली the great Indian murder हो गए, सरफिरा जो अक्षय कुमार के फिल्म जे रायगढ़ में शूटिंग हो रहिस हे, एकदम नानचुन भूमिका रहिस हे। शूटिंग रायगढ़ में ओरिजिनल फिल्म के घलो इंचे शूट हो रहिस हे, अउ एकरो इंचे शूट होइस हे, तो कहीं ना कहीं अच्छा मौका मिलिस हे मोला कि छोटे छोटे से ही रोल करे का अवसर मिलथे। छत्तीसगढ़ी पिक्चर में? छत्तीसगढ़ी में नवा बिहान में मैं उद्घोषक के रोल करे रहे हूँ, अउ माटी के लाल में बहुत पहली रिलीज हो रहिस हे, योग मिश्रा जी जेन बनाए ते में मैं सिपाही के रोल करे रहे हूँ। अउ एकर अलावा एक दू ठन अउ छोटे छोटे पिक्चर है जेमे as a narrator, voice artist के रूप में भी काम करे हावों। तो नमित, का ऐसे लगथे कि हम एक छवि में बंध चुके हैं, एक एंकर के छवि में? बिल्कुल, बिल्कुल, ये बंध चुके हैं। मोला लगथे भैया तोड़ना चाहिए। काबर तीन चार ठन ऐसे हो गए, हिंदी वेब सीरीज बोलो, फिल्म बोलो या छत्तीसगढ़ी बोलो, तो मोला अभी जितना कास्टिंग होथे एंकर के रूप में ही कराथे। वो अच्छा बात है कि मोर वो यूज्ड टू है कि मोला ओकर बाद तैयारी करे नहीं लागे, अब आदत बन गए है। तो आदत बन गए तो मतलब जैसे मोला बोलही ऐसे करना है, मैं तुरंत कर देता हूँ। तो वो स्टीरियोटाइप्ड टाइप से होथे। मोला लगथे कि अलग अलग आयाम है कला के। सबसे अच्छा बात कि मैं एक ठा थिएटर करे रहे हूँ इफ्टा रायपुर में, मिनाज असद जी मोर गुरु है, तिकर संग रह के, तो वो एक जो ड्रामा मुक्तिबोध नाट्य समारोह हो रहिस हे, 14वां मुक्तिबोध नाट्य समारोह रंग मंदिर में, तो मैं तीन चार ठो रोल करे रहे हूँ। तो मोला लगथे कि एक जो ड्रामा करे रहे हों, सब बर मोला जैक ऑफ ऑल ट्रेड जैसे बोलथे, सब बर एक मिश्रित हो गए। मतलब जो एंकर के भी छवि है चारों तरफ, जी। एमा मोला लगत है कि संघर्ष बहुत है। ये जो छवि है या ये जो लोगन सोचत है, ये मिथक ला तोड़े बर अभी मोला लगथे भैया कि अभी तक मैं फुल फ्लेज्ड, मतलब मैं ये नहीं दिखाऊं कि अब मोला एक्टिंग करना है। अभी जैसे मैं बताऊं ना कि जैसे टाइम मिलथे इवेंट के बीच में और एक आध दिन ऐसे खाली हो गए, तो मैं वो खाली समय ला यूज करे बर, यूटिलाइज करे बर चल देता हूँ। मतलब फुल फ्लेज्ड एक्टर के रूप में अभी मैं, हाँ, वैसे बड़े पैमाना में लॉन्च नहीं हों, या तो वैसे कोई एक दो जगह बात चलत है, अभी बोले है जैसे कि मोला अच्छा कोई रोल में करबो, कास्टिंग करबो करके, लेकिन मैं, हाँ, ये देखता हूँ कि मेहनताना ज़रूरी है। मतलब जैसे मैं, हाँ, अपन एंकरिंग फील्ड में, इवेंट फील्ड में अच्छा मुकाम हासिल कर रहा हूँ, 15 साल लगभग मोला हो गया है, 2011-12 से मैं काम करत हूँ, तो मोला लगथे कि थोड़ा अच्छा मेहनताना, एकदम ज़्यादा नहीं तो कम से कम सम्मानजनक अगर दे के चालू होही या जैसे चीज़ होही तो पक्का बड़े काम करे जा सकथे। पारिश्रमिक के अगोरा है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तब वो हिसाब से मेहनत होही। अब चल यार, दुनिया भर के बात ला छोड़ दे। जी। बिहाव करे बर टाइम कब निकाल? बिहाव करे बर घर वाला मन अब्बड़ नाराज होथे भैया, एकदम मस्त बने बात ला कहे हो। अभी घर परिवार के जिम्मेदारी में थोड़ा ज़्यादा, अभी एक दो साल में ज़्यादा बंध गए रहे हूँ। मोला लगथे कि अब थोड़ा सा, हालांकि लेट हो गया हूँ, लेकिन थोड़ा समय निकाल के बर बिहाव बर करे लगही। अभी बिहाव जाते तो आप मन के नाती पोता आ जाते। चलो भैया, कोई ये होथे बायोडाटा बता देन भैया, नमित साहू बर बने असन लड़की देखू के। नहीं, नहीं, मैं उहुल बोलत हूँ। ओला तो हमर संगवारी मन खुदे सुन डरही कि नमित साहू है अउ आरजे नमित है, हाँ। अउ ओला पति नमित के रूप में हमन ला देखना है। त नमित, तोर सपना म कैसन ढंग ले लड़की चाहत हवस? भैया, त आज एकदम मस्त, मतलब, कैसन बड़े भैया एक फर्ज पूरा निभावत है। आज जे, मतलब, जय जोहार कहत कहत मोला लगथे कि मोर रिश्ता तय करा दिही। त कैसन ढंग से लड़की की इच्छा भैया, वो पर्सनल वाला बात हो जाही थोड़ा। अच्छा रहे, सुघर रहे, संस्कारी रहे, पारिवारिक रहे, अउ ग्रामीण अउ शहरी दोनों जगह एडजस्ट हो पाए। मोला ऐसे लागत, सही बतात हों संगवारी हो, डिजिटल रूप में, टेलीविजन के रूप में या मीडिया के रूप में काकरो बर पहली प्रस्ताव होथे तो इंचे स्वयंवर होथे, ऐसे लागत है। तो चंपू भैया, चंपेश्वर भैया, नमित साहू के स्वयंवर करात, ऐसे लागत है। बहुत बढ़िया लगिस नमित, अउ बहुत शुभकामनाएं, खूब आगे बढ़। एंकरिंग के फील्ड में तो काफी नाम कमावत हस। जी भैया, हम चाहतन कि लीड हीरो बन, अउ बहुत जल्दी बिहाव विहाव कर। अब मैं बोलहूँ कि नमित जब बाहिर बाहिर घूमे बर जाथे, एक से बढ़ के एक जिनिस ओला खाए ल मिलथे, लेकिन नमित के मन ह छत्तीसगढ़िया व्यंजन म फंसे रहिथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भैया। तो घर में इसने जब मोला तो काम में इतना बिजी रहता हूँ, गाँव जाके थोड़ा एकदम कम टाइम मिलथे, तो कहीं ना कहीं मैं खुद अच्छा कुक हूँ, मैं खाना अच्छा बना लेता हूँ, रोटी सब्जी, पूड़ी सब्जी सब मस्त बना लेता हूँ, साग भात एक नंबर रांधता हूँ मैं, मतलब सर्वगुण संपन्न बढ़िया चलता हूँ ऐसे। तो भाई लइका सर्वगुण संपन्न हे, भात रांधे के घलो जरूरत नहीं है। तो सब कुछ आप मन ला पता है। अब मैं का कहूँ, नमित के बहुत ज्यादा अगुवाए के हम शुभकामना देथन। मैं सबले पहली आप मन बोलो, ओकर ले पहली धन्यवाद कहूँ भैया। बहुत समय से हमर आप मन के एकदम सुग्घर जुड़ाव है और बहुत कुछ मोला लगथे कि सीनियर के रूप में भी और बड़े भैया के रूप में भी रेडियो इंडस्ट्री के संगे संग एक बड़े भैया परिवार में जैसे सियान वाला होथे, आपके हमेशा मार्गदर्शन मिलत रहिसे। आज मोर खुशकिस्मती, सौभाग्य कि आज आपके संग बैठ के गोठ बात करे के मोर बर अतना अच्छा मौका मिलिस। आप मन मौका देव, मया दुलार जतना पूरा जय जोहार के पूरा टीम के माध्यम से मैं अंतस ले, हृदय ले धन्यवाद कहत हूँ भैया। तो संगवारी हो, हमर भाई के ग्राम चिकित्सालय पिक्चर आए हे, ओला ज्यादा ले ज्यादा देखव, काबर कि हमर नमित जतका ज्यादा दिखही, ओतके ज्यादा ओला काम मिलही। हम तो बहुत नवा नवा प्रोजेक्ट में नमित ला देखना चाहथन। नमित भाई हमर कार्यक्रम में आए, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, अइसन हे हमर सब कलाकार मन सन गोठ बात होवत रही, हमर भाई मन सन गोठ बात होत रही, पूरा कलाकार मन सन गोठ बात होत रही। देखत रहो हमर कार्यक्रम। अब देवव बिदा। जय जोहार।